जित सूरज पंहिंजी समूरी सग धरती खे अर्पे, पहाड़नि जी ओट में आयली पवंदो हुजे। जित चंड खीर वनी चादर ओढ़े तारनि ऐं कहकशान जे मेड़े में राबेल वांगुरु टिड़ंदो ऐं खिड़ंदो हुजे। जित चांडाण उजालनि जी वर्खा कंदी हुजे, जिते बाख ऐं बाख खां पोइ रूपहरी उस काइनात जे समूरनि रंगनि सूंह ऐं हस्ती खे निर्वार करे छॾींदी हुजे। दूर ॾेह जा मुसाफ़िर कई ॾेह दूर हिते पहुचंदड़ सूंह जा ॻोल्हाऊ दोस्त, रोशनी रंगनि भरियो देश मुंहिंजो देश आहे। जिते समुंड उॿरियनि वेरनि सां उलड़ी सामुंडियुनि सां चिलविलायूं कंदो हुजे, किनारनि सां पसार कंदड़ पशम जहिड़नि पेरनि जो सवादु वठी मोट खाईंदो हुजे। जिते हवाऊं मस्तु थी कौरनि बदननि सां खेचड़ियूं कंदियूं हुजनि, जिते सूंह ऐं साबिया जा आबशार वहंदा हुजनि। जिते चौॾसान में इंसानी अंगनि जी मखमूर कंदड़ पघर जी ख़ुशबू उॾारूं कंदी हुजे, उहो पोरियतनि ऐं प्यार जो देश मुंहिंजो देश आहे। जिते भेटूं भड़ा ऐं दड़ा ॾिसी, जिते कारूंझर हालार गंजे टकर भॻे टोड़े ऐं खीर थर जूं ताहूं ॾिसी, जिते नेण निहार ताईं सावा गेत खिड़ियल ॾिसी, चोच सावा गाह ॻिम ऐं गंधीर माख में वेंतल ॾिसी, जिते ज़ैतूननि जे वणनि ते भूरियुनि खे प्यार वंडींदो ॾिसी, जिते बबुर जे वणनि ते झिरकियुनि ऐं ॻेरनि जा आखेरा ॾिसी, उभ में पारीहर ऐं अछनि कबूतरनि जूं उॾारूं ॾिसी, बगड़ा ऐं काड़ा तितर ॿोलींदे ॿुधी, हा जित फिज़ाऊं चौॾस फितरी आवाज़नि जो अजीब जहान पैदा कंदियूं महसूस करी, उहो ज़िंदगी जा ॻोल्हाऊ सूंह ॻोल्हींदड़ अजनबी पक भाइजां उहो ई मुंहिंजो देश आहे। जिते भिटनि भर खबड़नि जी छांव में वेही तती थधी खां बेनियाज़ कंहिं कवि खे ज़िंदगी जा गीच रचींदो ॾिसी, जिते मोरनि खे नाच कंदे ॾिसी, जिते हिरणनि खे छाल ॾींदे ॾिसी, जिते मंछर जी सूंह जोभनि जी खे सां दसियूं वासींदी हुजे, जिते उतर वाव घुलण सां किंजर हिंदोरो थी पवंदो हुजे, जिते कंवल जूं पातार ताईं पाड़ूं पहुतल हुजनि ऐं आकाश ताईं भंवरनि जी उड़ार थींदी हुजे, उहो गुलाबियुनि ऐं मेहंदी वारो देश मुंहिंजो देश आहे। जिते हिमालय जी सदा मलूक वॾवरी धी सिंधु जो रूप धारे सावणी जी मुंद में सुकार जा सनिया खणी ईंदी हुजे, जिते ॿेला बुरंदा ऐं बहकंदा ॾिसी, जिते धनारनि जूं झूंगारूं मेहनि जूं धिकूं चढ़नि जो आवाज़ ॿाराड़ी जी सादी सूदी ज़िंदगी शाइरनि खे तख़लीक़ जे पेचरनि ॾांहुं वठी वेंदड़ हुजे। वर्ड्सवर्थ, शेले ऐं शेक्सपियर जियां शाह भिटाई सचल स्वामी ऐं ख़लीफ़ो क़ासिम ऐं शेख अयाज़ ज़मान ऐं मकान जूं सरहदूं उरांगे इंसान ऐं फ़क़ति इंसान जो आवाज़ थी पवंदा हुजनि, उहो तख़लीक़ खे सूंह बख़्शींदड़ देश मुंहिंजो देश आहे। जिते धरती ॾेह वासिन ऐं ॾेह मर्यादाती केॾारे जा दास्तान जुड़िया हुजनि, जिते नींगरियूं अंदरि जे अहसासनि उधमनि ऐं उमंगनि खे लोक गीतनि ॻीचनि झुमरियुनि ऐं जमालनि जो वेस ढकाए